सब मन के जय जीशु। रौरे मन के रावेक से हमार बिशप हाउस परिवार बहुत खुश है। आज हमरे मन प्यारा बिशप अल्फोंस बिलुंग के 88तम जन्मदिन मना थी। इस सांझ के बारे में और एक रौरे सोब मन के महामन्यवर बिशप अल्फोंस बिलुंग के जन्मदिन के अवसर में उपस्थित होए लगिन और उकर जीवन, उकर मिशन कम और राउरकेला धर्म प्रांत के चलायक में जे परिश्रम कर हैं उके देखे लगिन और प्रेरणा लेजे लगिन स्वागतम। Most reverend Alphonse Bilung SPD Rourkela धर्म प्रांत के पहला बिशप स्वामी है कहीं। उकर जन्म एक छोटका और गरीब परिवार में आबा पाउलुस और आयो पाउलिना के द्वारा डांटजमरा में होई रहे। उकर जन्म तारीख 5 महीना जून 1933 में हुई रहे। उकर 4 जन बार भाई रहे और 1 जन छोट बहिन। के जानकारी रहे जे एक दिन ये छोट छुआ राउरकेला धर्म प्रांत के बिशप स्वामी बन पाए। वो दूसरा छुआ मन कर लेकिन अपन प्राइमरी स्कूल के पढ़ाई घर से दूर लगभग 10 किलोमीटर दूर कुसुमडगी में 1941 से 1946 तक कर लाइन और उकर पछे हाई स्कूल के पढ़ाई लगे वो 1948 से 1951 तक हमीरपुर में कर लाइन। साल 1951 में वो एसपीडी समाज में प्रवेश कर लाइन। वही समय में वो मिशनरी फादर मन के गोरा फादर मन के मुंह से एक बात के सुन रहा है। एखन भारत सरकार विदेश के मिशनरी मन के गोरा मिशनरी मन के भारत आवेक से माना करत है और उकर लगिन फॉर्मेटर मन local missionary father मन के बाने के लगिन जोर देवत रहा है। बिशप अल्फोंस बिलुंग ये बात के सुन के बहुत गौर कर लाए और भविष्य में एक अच्छा जोशीला मिशनरी फादर बने के सोच के जोगाए रख लाए। 1952 में वो इंटरमीडिएट शुरू कर लाए और 1953 में इंटरमीडिएट बालदा में सिरा लाए। साथ में वो हिंदी भाषा के बेसले काहेक पारेक लगिन, बोझेक पारेक लगिन और बेसले दूसरा मन के संगे कम्युनिकेशन करेक लगिन। वो हिंदी भाषा के भी पढ़ लाए। 1954 से 1956 तक वो बालदा में नोविशिएट पूरा कर लाए और उकर पछे 1956 में वो एसपीडी धर्म समाज में पहला मानत ले चलाए। 1956 से 1958 तक वो दर्शन शास्त्र और 1958 से 1961 तक वो इस शास्त्र के पुणे सेमिनारी में पढ़ लाए। वो एसपीडी समाज के पूर्ण सदस्य के रूप में 1961 में आखिरी मानत ले लाए और उकर तुरंत पछे तारीख 3 अक्टूबर महीना के साल 1961 में पुरोहित अभिषेक पूना सेमिनारी में ले लाए। पुरोहित अभिषेक के बाद में 1961 में वो झरसुगुड़ा में अपन पास्टरल पढ़ाई के जारी रख लाए। पास्टरल पढ़ाई के साथ साथ में वो बड़े तेजी से मिशन काम में आगे बढ़ते गए। 1962 से 1964 तक वो असिस्टेंट पल्ली पुरोहित के रूप में गंगपुर मिशन आयोबारिस केसरामल में काम कर रहे। 1964 से 1965 तक गायबिरा बॉयज हॉस्टल के सुपरिंटेंडेंट रहलाए। उकर पाछे 1966 से 1970 तक फिर से केसरामल में स्कूल मन के इंचार्ज के रूप में और साथ में एलिमेंटरी टीचर्स ट्रेनिंग स्कूल के पहला इंचार्ज के रूप में काम कर लाए। 1970 में वो नेमी कोर्स लगिन रोम चल गए। तले 1970 से 1972 तक वो इस शास्त्र में मास्टर डिग्री हासिल कर लाए। जिसने वो 1972 में अपन पढ़ाई के खत्म कर लाए, झरसुगुड़ा में उके एसबीडी कम्युनिटी के रेक्टर के रूप में नियुक्ति मिल और साथ में गायबिरा हाई स्कूल के भी सेक्रेटरी के काम। यही समय में पूर्वकालीन संबलपुर धर्म प्रांत के महामन्यवर हेरमन वेस्टनमन और साथ में फादर हॉर्सफॉल एसबीडी धर्म समाज के रीजनल सुपीरियर बिशप स्वामी के संबलपुर धर्म प्रांत के भीजी के काम के तुलायक लगिन भी अनुरोध कर लाए। स्वामी बिलुंग वो काम में जरूर हाँ कहलाए, मगर वो एक बात के भी बिशप स्वामी के कहलाए। वो कहलाए, मोके कोनो एक छोट पारिश में भी काम करे लगिन मौका दो, करण की मोके विश्वासी मन के संगे राहेक, उमन के देखभाल करेक, उमन के संस्कार मन पहुंचाएक, संस्कार देवेक और उमन के सेवा करेक बहुत बेस लगे। सेले 1972 में बिशप स्वामी के हमीरपुर पारिश के पारिश फादर के रूप में नियुक्ति मिलक और साथ में संबलपुर धर्म प्रांत के विकर जनरल भी। 1974 में मोस्ट रेवरेंड राफेल चिना जेखन संबलपुर धर्म प्रांत के दायित्व के ले जलाए, वो भी बिशप बिलुंग के अपन भिजी बना ले रखलाए। उकर पाछे 1975 में संबलपुर रीजन के रीजनल सुपीरियर के रूप में चुनाव होलक। 1977 में वो रोम में एसबीजे जनरलेट में एक जन सलाहकार के रूप में कुछ साल काम कर लाए। 1979 में जेखन संबलपुर धर्म प्रांत से राउरकेला धर्म प्रांत एक नया धर्म प्रांत बनत रहे, एक अच्छा गडेरिया के जरूरत रहे और उस समय में बिशप अल्फोंस बिलुंग के एक अच्छा गडेरिया के रूप में मनोनीत करल गए और नवंबर 3 तारीख बिशप स्वामी के अभिषेक राउरकेला हमीरपुर में होला। उस समय से बिशप स्वामी एक भला गडेरिया के हिसाब से काम करते करते गए और 2009 में वो रिटायर होला। 30 साल के लंबा समय में एक बालक राउरकेला धर्म प्रांत के मजबूत बना लाए, से दृढ़ बना लाए, बहुत बारिश मन के खोल लाए, विश्वासी मन के विश्वास मजबूत कर लाए। आज यदि राउरकेला धर्म प्रांत सुंदर और सजल आहे, इकर पीछे महामान्यवर बिशप अल्फोंस बिलुंग के बहुत बड़का योगदान है। वो एक परिश्रमी, प्रार्थना, त्यागपूर्ण और तपस्या से हमारे राउरकेला धर्म प्रांत के सुंदर फलप्रद बना है। रिटायर हुआ के पाछे बिशप स्वामी अपन इच्छा के अनुसार नावागांव हॉस्पिटल में रहे के निर्णय ले चलाए और हुआ रह के बीमारिया मन के देख रेख करे के सोच कर लाए। मगर जिसने है 2013 में बिशप किशोर कुमार कुजूर राउरकेला धर्म प्रांत के बिशप बन के आलाए, अपन आदर और सम्मान के प्रकट करते हुए बिशप अल्फोंस बिलुंग के फिर से हमीरपुर पारिश में और हमीरपुर बिशप हाउस में लाने के सोच कर लाए। ई तो बिशप किशोर कुमार कुजूर के बहुत बड़का और अच्छा सोच है। एखन बिशप स्वामी अधिक बुला बुली करेक नी परेना। जो भी कि वो हिने हुने बुला बुली करेक नी परेना, अपन हाथ से कभी रोजरी के दूर नहीं करेना। वो सुतल होक चाहे बैठल होक, सोब घरे हर एक परिवार लगिन, राउरकेला धर्म प्रांत के हर एक जन कर लगिन, हर एक परिश लगिन, सोब मन कर लगिन दिन रात प्रार्थना करेना। ऐस के सुंदर और पवित्र दिन में चलो हमरे मन सोब छोटे बड़े राउरकेला धर्म प्रांत के विश्वासी मन, पुरोहित मन, सिस्टर बहन मन, ब्रदर मन, बिशप स्वामी हमरे मन बिशप अल्फोंस बिलुंग के बहुत बहुत जन्मदिन के शुभेच्छा के दबाव। ईश्वर अच्छा स्वस्थ दोख और लंबा उम्र दोख। धन्यवाद।